ते म्हाका सांग को मुळे घेतले तू को घेतले तू 100 रुपया आयज म्हाग कारण 50 सांग दिताले कारण कितें कारण कितें कारण कितें आता एअरपोर्टाक लागून सगळ्यांनी एअरपोर्ट म्हणजे एअरपोर्ट इल्या एअरपोर्ट इल्ल्या हे सगळं नष्ट झाले पर्यावरणच नष्ट हय न्हू हां पावस येऊन कमी व्हायला त्यांना पडायचं नाही बरं आयज रेट काय आसा हरणाचा 100 रुपये मुळी म्हणजे हीच हरण फाटल्या काही वर्सां पयलीं कितल्यान मेळ्ळा 30-40 हरणाचे रेट काय आहे आयज बाजार मुळी हे 100 रुपया दाखय हे बघ आणि हेच फाटल्या म्हणजे काही वर्सां पयलीं कितल्यान मेळ्ळा तुमकां ते 25 रुपया 20 रुपया कारण कितें काय आता किती महाग वाढले आणि आता पावसही पडाक ना त्या लागून हे हरणाचे हे हाल जरशेच झाले म्हणजे का आता रुजा करून ना आणि फाटल्या वाद पडलेला त्या कारण करापला ना बरोबर आम्ही म्हणजे पहिलीच जाऊन गेले का कसं काय झालं या पहिली मासा 1 महिनाभर वाद पडला ना त्या लागून त्या करापला जे हरणाची किंमत जी आसा 100 रुपये नाल्यार 150 रुपये एक मुळी आसा बारीकशे तेच गेल्या 2 वर्सां पयलीं 20 रुपयान मेळ्ळा कारण पाऊस कमी म्हणटा कोण म्हणटा मोपा एअरपोर्ट आयल्या कारणान खुबशे जे लोकांची जमीन आसले ते गेले आणि थंयसर तांकां फुकट मेळ्ळा पण आयज तांकां तेच हरण विकत घेवचें पडटा अशे लोक सांगीत आसात प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगी म्हणे